ले रे, रोटी घाल ले एक बार। ले घालूं, तू भाई ने ले ले इतना। ये माँ तै दे देती, वो रख ले। बस बेटा, बस, बस, बस। बस, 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 बस। आइए रे, आइए रे, आइए रे। अरे राखूं सूं बेटा, राखती क्यों ना, रमता है कोई ना यो कती है। दादी धोरै रहा तेरा बालक। जब दादी धोरै जब रहा, जब कटा ना देवेगी, अपना दो। ले ठा ले पेटी के, और छोरी रोवण लाग रही। बालक पलक दिए रोए जात रे। अब मैं चुप करके बैठ गई, तन्नै न्यू नहीं दिखती छोरी, छोरा रोण लाग रहा। ए बेटी, क्यूकर राखण लाग रही, पड़ भर के डटता है तो कोई ना। हाँ, राखदी कोनी, राखै तो रोवे बालक। ए बेटी, मत अब तेरा रंगा करी, उतर उतर का बात जा। सुहाणे कोनी तन्नै कती भी। बता, न्यू का सुहाणे कोन्या। हाँ, उतर उतर बात मैं कितना हंगा करण लाग रही। हाँ, डाकण कोड़ा बजंती है कोन्या, मेरा ढाला कोन पड़ रहा यू। आप पर राखस अपनी गोदी में। होण दे सै, छोरे के हाथ में बैठा दे सै, मेरे क्यों देण लागी? अगले दादी का लाडला हो जा, वो छोरा दे दे तो दे दे, ना तो ना सी। क्यों बड़ी डरण लाग रही है? के चाहवै कि नाश हो जावै, हैं? और रोटी खाण लाग रहा है, न्यू चाहवै के वो मरे मारा गेर के, हैं? जब डट जाएगी, जब तेरे कालजे नै शांति पड़ जाएगी के? और मेरा छोरा कोन्या देती। ले डाकण ले, राख लिया का दीवा दे दे, मन्नै भी ढाला पड़ जा मरा यू। हाँ? फिर अपणे न्यू रोवेगी, अक राखती कोन्या। रोवा तो गाय यू। ये मूड़ तो ब्याज प्यारा हो सै, मन्नै क्या पता कम ना लागते। जमती तो कोन्या को डबे भी, अपनी गोदी में टांगे रह सै काम करण की मारी। छाड़नी या। ले पता तन्नै बाहर खिला जाऊंगी, तेरी माँ काम कर लेगी। आ जा। हमरा तो ढाला कोई ना यो। घणा दुखी करे सै ना बावली। कती। ना दे दे, चुगली कर ले तू तो। इसने ना राखी है, तू ना खूता सुरंता है कोई ना, रोण लाग रहा, रखा है तो अबे तू चुगली क्या करे थी माँ? देख ले बेबे। हाय, चुगली क्या करे थी या ए? देख ले, चाला कर रही बेबे। हाय, या तो न्यू भी ना शर्माई। अक दो जणी और खड़ी हाथा मत खोस लेगी। हाँ, इससे कहने अरे छोरे सही। ये बेरन ताए कोन्या, मेरा दौरा था टकदा है कोन्या, बेरा ना लेते रोन लाग जा, सोता जनती कोन्या। हाँ, या बहू सही कह, बेबे, बाहर क्या की तो शर्म करे लेती मड़ी थोड़ी। सूं, या बहू न्यू बड़ा बैठ सुनागी, आए तो सारी आना, न्यू सुना सा या। इन्हें न्यू ना शर्माई, ये दो सहेली कान बाजा उड़ा बढ़िया सा, क्यों लड़ाई करी? अरे बेबे, आ जा। माँ का ज्यादा ढाला सही हूँ। ए, ज्यादा तो होएगा। इको ढाणे बड्डे आदमी की इज्जत रखते हैं कोनी। तू न्यू देख म्हारे आगे क्यूकर लेके भाजगी। जो तेरे धोरै छोड़े खेलण ताई तो तेरे ढाल पड़ा यो। पड़ जाइयो। ए, चुप रह। पूरा सी बतला ले, काम खाई, सोना ये बोली रे, म्हारे आगे चुगली पीट ले। हाँ। देखो ना, बता, आज चुगली पीटा सा। आज, आज हमारी गेल होशियार हो जाएगी वा। न्यू को सूं। हाँ। तम ता चालो बेबे। एक बार मैं बहू न कह आऊं, या आई मैं तावड़ी आऊंगी। आज ये उड़ा पार्क में बैठे पावेंगे। अच्छा, ठीक सै। न्यू के बतला न जी करया करे, दिमाग खराब सा हो गया बेचारी का। आए न्यू को सूट रहा गाड़ी से। आए आजकल की बुढ़िया की छाता चढ़ रही है, बेबे डरे हैं, आजकल की आया गया, बेबे सब डरे हैं। बेबे डरे वो बड्डा हो सै, घणा क्लेश कर रहे तो घर में घरवासा ना होता हो तो फिर नरक हो जा सै। आए ऐसा काम कर रही है जाणू, इसका तो छोरे हो, किसी को हो कोई ना। सही बात सै बेबे, बड्डे आदमी की मरा जा सै, इब या भी उसके बराबर हो ले, और तो लोग तमाशा देखें। तमाशा देखें, चल आ जाएगी। थोड़ी कोड़बा में कर लेकर चली गई, कते भी नहीं बेरा लाग्या। ए बेटी, ओ सो गया हो तो मैं एक बार आ जाऊं। मेरे लेखा तो तू काला पानी उतर जा, मेरी नजरा तै कती दूर चली जा। मुश्किल तै सोया छोरा, रो रो के बावला हो रहा था। ए बेटी, मन क्या भूंडा राखना ना था, भूंडा, भूंडा तो लग गए है, सुहाणा कोन्या। ऐसा चाले ना करे। हाँ, ऐसा चाले ना करे। पता समरा। और वो तो फिर राखे है ना राजी त्रिया। न्यू रोंता ना हांडा है तो सारे का। ए, कदे ना आवे, क्यों बैठी सै? आए, का कतने गई थी भाई, पर बेबे, मेरा तो रूंग रूंग खड़ा हो गया जब वो छोरन खोस के लेगी गोड्या मत, उसके मत, गोदी मत। जमा खराब सा हो गया वो बेचारी का, ना तो आ जाए। आए, जमा गला गला ले मरी गला। हमारी बहू भी न्यू तो के हो बेबे? एक दिन का गुजारा नहीं बे मेरा ते। अरे ना मेरा जी लागे मैं तो इतनी में के का सुना दी अपनी बहू ने। आया तो नरमा घणी है, नरमला तो। अखर सीढ़ी। सीढ़ी से बेबे, फिर भी बताण गई से। हाँ। ए आ तो गई। आए। हाँ। चलो इबे। आ जाऊंगे सात घड़ी। आए वारी आई, के बात हुई? ये वारी आई के बेबे, बुझ जाए मत ना। बहू नै इसी खरी खोटी सुना दी। अब सुणिए ना, मेरा तो दिमाग खराब हो रहा था। कोई ना, तू ना बोली होगी ना। ना, मैं कोई ना बोली, मैं तो बस बोलबाली डगर आई। अच्छा, बता घणी सरपंच सै वा, बोलबाली डगर आई। एक चुप सोया ना रावे। हाँ, बस न्यू ओ का ना। हाँ, बढ़िया तरीका आ रहा सै तन्ने तो। कितने एक दिन ताई चुप रह सके, उल्टी बात करे तू। ना ए। हैं? सब में भलाई सै। आज कौन सी राण पर चुंडा करवा लिया तेरा बांगा जा सै? ए, बेरा ना जीजी, क्यूकर कर गया, आज तक गाजिम थी। एक तो बात सै बेबे, जाट कती ठेल सै तेरा, जमा गरकाणा और सब के में बड़ा पता ही रख रही है, कंठी और गल शरीर टिक्के। बेबे, वाए बात सै। भी घणा लागे सै बेबे। सुहाग भाग अपना बुढ़ बुढ़ापे ताई करना चाहिए। बहू माता राजी रहा करे इन बातां में। बहू ठीक सै, ना तो म्हारे भी बहू आ रही, हम भी शर्मावां सां, तेरी बहू ठीक सै। बहू तो ल्या ल्या दे सै। मैं कित ल्याऊं ये बुढ़ापे में ये? चाले कर रही सै, चाल। ढीला कर रही है दिया। चल, बड़ा रहा ढीला। तो इसमें बड़ी रही है, तो ढीला में। चल। आजा। खेत में भी कति बहुत आन हो जा है। माँ, ए री माँ, माँ। के माँ माँ कर रहा है? पाणी चल पड़ी। हाँ, पाणी जा हूँ। कित गई माँ, तुम चा चू बना ले ओए। के माँ माँ करे जाग रहा सारी हाण, तेरी माँ की मीटिंग खत्म हुआ सै। के हो गया? सारी हाण का काम हो रहा थारा। के सारी हाण का काम हो रहा है? दो बुढ़िया गैल पड़ी थी और चुगली पीटण लाग रही थी। वे ना बढ़िया ना तो अपना तो उन्हें काम सै नी, हांडे जा रानी गाल काटती और उसने और गैल बैठा रही थी। और छोरा कती सब क्या बावला हो रहा था। दूध दाध प्या दे थे। हाँ, दूध दाध प्या। पूरा गाल में लिए खड़ी थी और सब क्या बावला हो रहा था। रात लिया पे दूध प्या दे। बस घणी ना टेंशन ले। घणी ना टेंशन ले। बूढ़ी बाढ़ी नहीं बैठ जा। छोरे ने देख के मैं पानी लाऊं हूँ। ठीक सै, जा। आदत तो मन्ने अपनी ए गेर रखा था, मीच दी इसकी भी आंख, ना तो माँ का चमचा बन रहा था। हाँ, मेरी माँ तो राक्षस है, इब के बताऊं कि मैं ना देती उसने, ना तो अपने जिसा बना देगी, जिसी आप हांडा गाल काटती साई छोरे ना बना देगी। मेरे में तो मोह होना ना देख के बरा किसी भभूति मार देगी, कदे छोरे ना अपने उसमें कर लेना, कती ना दूं मैं तो, भोके जागी। रोण लाग गया, उठ गया भाई, तो मैं संभाल ले पहले, पाछे ले आइए पानी। चल लाडू, मैं ना रोऊं अपने ना कती भी, धंधे का आग लागो छे, मन्ने तो अपना छोरा जरूरी है। ना तो मार गोली, हमने बतेरे धन धान कर लिए, धाना की सोच रखेंगे। आए बहू रे ना, आए तो तक मैं कड़वी कड़वी लखावे बेटी। राम राम ना, श्याम श्याम डोड बालक राम राम कर कर चाल्या करे। ये बूढ़े तो उठ कर वहां पड़ ली, हैं? और हमारी ने भी गाल ले रही होगी। आए अपनी का चार गाल बेबे, अर बड़ा आदमी तो बैठा कर, बहू तू किसी बहू आ रही से? किसी, मैं किसी हूँ? थम अपना देख लो ना। अरे तो तू पोते, ओ साड़ी बैठी हो, इसी या बना दी। ए बेटी, ए चुप रह, या न्यू ना बोल्या कर दे बेटी, राम राम करया कर। बोलने दे, आए न्यू कहूं सूं, ये पोते इसने भूंडे लागे, तू हाथ मत खोस लेगी, हैं? और भूंडे लागे, रोवे था जड़ में, थम अपने हाथ रखती नहीं भी सुना और या शिक्षा दे रवाए जाया कर। ए, इसका क्या छोरे कौन है? अख्तर ने न्यारे नंदलाल जड़े से। ए बेटी, गलत बात से या, ठीक से खानदान ते ही बात आया करे, और राम का खाजा से यू, दूध पूत का कदे घमंड नहीं करया कर दे। मैं घमंड ना करती, राखण आला सही होना चाहिए, ठीक से। और अपने घर में तो थारी चलती, दूसरा की चलाओ। अरे ना, तो बोली। तू भी बावली ऐसा, या अपनी सासू की ना सुनती, तेरी सुनेगी। मन्ना माथा मारे की गला, ये क्या छाती से या क्यों करोट रही से? सुन ले, आ की तो जा, एकदम चाल के, और तू बता, हम तो बचाड़त पाड़े आवेंगे, और का इसका खसम आगा बता, खसम आगा ना बता। खसम आगा बता बेबे, हम क्यों बुराई लेंगे? खसम आगा बताया था, ए देसी घर उजड़ जागा। या सारी ढाल घरी बैठी से। घरी बैठी से जीजी, या सारी ढाल सोचा से। न्यू कोई ना सोचा था सा सारी चीज। आ जाओ। ए, आ जा, पानी भर के उल्टी आ जाएगी ना, फिर दिमाग खराब करेगी। आ जा, इतने आवेगी, इतने मैं घर चली जाएंगी। बता, इब आड़ा लेकर आके सकाण लागी। ये अपनी ने तो वो करती नहीं, इब दूसरे के मोर करे हैं। तलाकणी भी आड़ा लेकर बैठ रही थी। बता, के कर लूं मैं इनका? पर मन्ने क्या गाण दी, मन्ने भी कति एंडी तेरी आगे धर कर ली कि अपनी इसी तिसी कराण ने लेकर आई थी मारी ने गला। ना बैठेंगी, छुट्टेगा पीछे इन तभी मारी का। ताई। ए राजू। घूमे। घूमे बेटा। ताई बहुत राजी होया तमने देख कर, मेरी माँ ने भी काढ लिया करो घर तो ना, घर में ही पड़ी रहे। ए बेटा, आज के बेरा क्यों करागी, ये तो फुर्सत ना देते तम। ए ताई, के काम सै, को छोरा ही राखणा है, आधी हाण वा राख ले, आधी हाण मेरी माँ राख ले। या तो बात सै बेटा, पर या ना लिकड़ती। काम सै, कती आए। जाणा सै, कित ठा दूं मेरी माँ नै, कित बैठा दूं? हांड्या कर माँ मेरी ताई अर गेल्या। और हम तो ले आए थे। बहू भी कामल है मेरी तो। ए बढ़िया सै, जब न्यू कहा करें बेटा कामल है तो बहू तो आपै होगी। हाँ, दिन कट जाएंगे। आए। हाँ। बता दे ना, वा भी फेटी थी इसकी बहू। आए। हाँ ताई। रहण दे, क्यों बिराणे घर में आग। क्या हो गया ताई, क्या बात? कोई बात ना बेटा। न्यू कहूँ थी बेटा, उसने भाई ने ले लिया करे, पाणी में दुखी हो रही थी वा। ले, मेरी माँ राख्या करे, दिया करूँ मैं इसते। बेटा, बेटा, सुन मेरी बात। हाँ ताई। भाई घर में रौला ना करो तो एक बात बता दे। हाँ, बता ताई। ए भाई, असल में छोड़ दे ना। के बात है? के तो बात है ना, पर ताई बता के जाओ, के बात है? बात कोन्या। ना, मैं कहीं लाग रही। बेटा, घूमण गए थे। कलमलाट बाड़ दिया छोरे का। ना, बता के के बात है? ए बेबे, तू मैं बता दे, के बताऊं? ए मर लिया ना, तू क्या बताऊं? अरे मैं बताऊंगी। बता काकी। सुन ले बात, हाँ। तेरी बहू नहीं राखती इज्जत, मरी सी भी तेरी बहू की। हाँ? म्हारे आगे ये ढाल धमकाई, तूने बालक ने ताड़ा है। रे तेरी माँ गोदी में ले रही थी छोरा, और खोस लेगी, न्यू बिना शरमाई है, दो लुगाई सै के आएगा गाल मत खोस के, उन्हें बेटे ना जामे हैं। तो भी इतना प्यारा लग गया था तेरी माँ ने। ताई, मन्नै तो इस बात का बेरा ही नहीं, ना कदे मेरी माँ कहती। अरे बेटा, हम न्यू ना कहते, रोला करिए, समझा दिए। ये ठीक सै बेटा। ना ताई, आगे मैं ख्यास रखूंगा, मन्नै नहीं बेरा था इस बात का। सुन रे मेरी बात, बात सुन, गुंबड़ा पगा टाम भी ना जोड़ते, बाजरा पर जोड़। अब अपनी आँख्यां देख कर जब धमकाइए, बहुत भी घर बसेंगे बेटा, और माँ भी दुखी होती ना देखी जा, नाम नूम नहीं लिया करते, और तेरी माँ तो डरती ना। माँ कदे तो बता दिया करती ना, कदे सांसा नहीं पड़े मेरे आगे। बेटा ठीक सै मेरी बहू। नहीं तो मैं है ना, हमारी बहू आप देखूंगा, और जब फैसला लूंगा। रे, उसकी बात पकड़िया उसने, हाँ, कदे हमने बुढ़िया ने मरवा दे भाई। ना, ठीक सै ताई। आए, हाँ, छोरा के बेरा के काम जा था, और मेरे मुंह मां तै लिकड़ गई। ए, ठीक हो गया बोली, सू सू करे इतना सोच रही है ना, कह दे। अरे या ना कह, कदे भी। या ना कह रे। ताड़ेगा बहू ने। क्यों ताड़ेगा अपनी? कलेश होगा घर में। स्याणा छोरा होगा ना, अपना हिसाब तो देखेगा। आ जा, घणी ना हम पतला मुत्या करते। ए बारणे, क्यों खामखा ई? आए, डरिए मन्या। यूं तो सुन। हाँ। बावली थी तुम तो, छोरे तोर बता दी। ये बता कर बारणे। कत्ती मरोड़ी खागी तू। ए, मैं नहीं बता करती हूँ। ए बेबे, या गलती मेरे तै होगी। लिकड़ गी मुंह मां तै, बस मेरे पर सहन नहीं होया करे, मैं तो न्यू तो अपनी बहू ने आगे धर के लिया करूँ बेबे। बेबे, घर में कलेश और रोला माचा बे, मत बता। हाँ, मेरी बात बेबे, छोरे ने कदे सिखाऊं नहीं। हाँ, बहू ही बेबे, वा मेरे बल पड़ रही, मैं उसके बल पड़ रही, कदे फालतू बोल के तो वा रेल में चढ़ गया गिर, के वा जागी जेल में, के तो वा समर गई, और के वा कती बिगड़ गई। और छोरा के बताऊं, दिमाग में गेर दिया, अपना आप देख लेगा, ठीक सै, को हमारा नाम आवेगा। और तेरे भीतर में राज पड़ जा, हम ना कमा तो तू तो कदे कवाए कोन्या छोरे ने। बेबे, मैं नहीं कहूँ। चल। देख रे मेरी माँ कितनी बढ़िया, आज ताई मेरे ते एक बात नहीं बताई। और ना मेरी काकी ना बात ना बतावे, मेरी काकी मेरे ते तो मन तो जान भी ना पटे। पर ना तो अपनी काकी ताई पर बुराई आन दूं और ना अपनी माँ का नाम आन दूं। न्यू कहा करे, भला आप देखे ना, जब फैसला लेना चाहिए, मैं खुद ध्यान रखूंगा, जब बेरा लगेगा। हाय, देखियो, ओट बालक के हाथ में फोन दे रख्या सै। देखिए, आंख्यां पै असर जागा, बावली यही नोर पकड़ा दे। ना, हमने तो बेरा ही कोना, आंख्यां पै असर जागा, क्या पै जागा, है ना? तन्ने ही बेरा है, आंख्यां पै असर जागा, तू तो धक्के खाए जा साबत गाले में। अबे तन्ने मैं न्यू नहीं अगले छोरे ना आगे पकड़ लेगा। अबे जी, वो धक्के कित खाया ही? तू अंडे जाऊं ना, नहीं गला में फंसा है जिसी से। बात नहीं करया करते हैं। उल्टी बात ना करया करते हैं। अब क्या बुद्धि सिखाऊं? मन्ने अपने बालक आलू देना, मन्ने अपने बालक पे के देना और के नहीं देना, कोई जरूरत नहीं है कुछ कहने की मेरी छोरे पे। आ, मेरा क्या पता, कोई ना मर के भूंडा ना कर। तेरा पता होता रखा इसने, ठीक सै, और कोई जरूरत नहीं हाथ लाने की छोरे का, जब छोरे का हाथ ला दिया। तेरा बेटी रोता है कोई नहीं यूं। हाँ, रखा वो तेरा, जब छोरे का हाथ ला दिया तो हाथा ना काट दूंगी, बता दी है। सारे पाड़ दे, मेरा तुमने तो हाथा काट देगी तू। ए बेटी, देखे बालक म्हारे भी थे, हैं? इस छोरे का घणा घमंड ना करया कर बेटी तू। कदे न्यू जानती हो कि इनका बालका कोई ना थे। बालक थे जब क्यों ब्याया था? लत्ता गेर ले अपने पे। इतनी मुंडी क्यों बोल रहा है बेटी तू? के बात हुई? ए बेटा, ये छोरा फोन ले रहा था, वो फोन न्यू थी, वो पड़ गया हाथ में, जा तो कह रही है बेटा यार। ठीक सै माँ। हाँ, और कुछ कोनी बेटा। अरे, न्यू तो मन्ने भी बेरा है अक इनकी लड़ाई हो रही थी, पर मेरी माँ मेरे आगे एक बात नहीं बताती। जिस दिन मन्ने पॉइंट ठा गया ना, उस दिन तो फिर तोड़े है। इब बहू तक थी मेरी माटी पीट के धर दी, न्यू नी देखदी अक ये देखे बाहर के लोग इसकी गेल से घूमण आ रही से, इनका धोरे भी के करे सा तू? ये चोखा छोरा आ गया, बाल बाल बच गई, ना ता कसी बस कसूता काम कर गया था, मैं तो छाती पा चढ़ रही थी। हे भगवान, इसी तक किसे का मत नहीं आई हो, जमा भी इसे चाले कर नहीं सकती है। हे परमात्मा। माँ, ए री माँ। हाँ, बेटी। क्या होया माँ? माँ। ए, के बुझेगी? मेरी तो कती माटी पीट कर राखी से। तू चुप हो, मन्ने बात बता। क्यां ता रोई तू? ए बेटी, बहू इतनी कुटणी आ रही है। पोते ने ठाऊं, पोते ने खोस ले सा, कती नहीं दंदी। और लवै नहीं लागण देंदी मेरे तो पोते ने भी। मेरे भाई के नहीं बताती ए बेटी, न्यू ना बतांदी, घर का नाश हो जाएगा बेटी। किते मर जाएगी, खर जाएगी, कत चली जाएगी। मैं बताऊंगी, तू ना बताओगी तै। ना बेटी, बताइए मन्ने बेटी कती भी। घर उजड़ जाएगा माया, न्यू कह देंगे छोरी ने नाश करा दिया। बेटी, न्यू जाऊं थी तू आगी, पाँच चार दिन तेरे मामा को आया हूँ मैं। अरे, तू कौन मामा को आगी? भाभी, राम राम। फोन में मैसेज करा था, हैं? बस न्यू जी उठ गया था, आगी थी। और भाभी, तन्ने तो मेरी माँ बहुत दुखी कर रखी है। क्या दुखी कर दिया ही काम ने? भाभी, काम भी है किसे की, पर न्यू दुखी नहीं करते हमें। कुछ दुखी ना हो रहा, सही सलामत बैठी है रे। तेरे का के बिगड़ रहा है? तेरा तो छोरा इसा होया, अब तू तो बस पानी ना पापा लागी कहने। न्यू बता, चा ले आऊं पानी। बस मन्ने ना चाहता तेरा कुछ। देख ले माँ, किसी न्यू नहीं, अपने भाई सुथरी तरिया बोल पड़ा, क्यूकर घमंड में बोल के गई, के मन चाय पानी ना देख्या है। हाँ, घमंड करिया, थोड़ा नहीं करी। माँ, इसके मैं का लकड़ेगा, राम देख है। और तू घणी चिंता ना करया कर, ठीक से ना? मैं चालू सूं, बस खड़िया खड़ी आई थी मैं तै। छोरी आई थी, चा ना पानी, लेना देना कुछ भी कोन्या। बटंगड़े, तू सारी हाण बरड़े जाग रख, तन्ने दूसरा भी काम से। पहला तो तन्ने मैं लुगाई सिखाई, फिर तू छोरी ने सिखाण लाग रही थी, हैं? तू चा पानी की बाट देखा है, मैं तेरी घेटी बोच दूंगी। ठीक से? या कते क्यों ताला करी सा तू? मैं तेरी भींच दूंगा जब की जागी। क्या हो गया? मैं तो चीचड़ तोड़ी थी, तेरी माँ का चीचड़ चढ़ रहा था। इसका तो चीचड़ चलो, चलो, चलो। मन्ने सारी बातां का बेरा है, ठीक से? के बेरा है? बेरा क्यों ना? मन्ने एक एक बात का बेरा है। उताई ना मेरे तो सब क्यों बता दिया, पर मैं नहीं चुप खींच रहा था, मैं क्यों घर का नाश करया? बात सुन ले, तन्ने बेरा लग गया ना, तो मैं अपने छोरे ने एक तलाक तो दूं कोन्या। ठीक से, या बात से ना? हाँ। तै ये बात नहीं रोले ना, अड़े खत्म कर दे। कर ले। तेरा छोरा है ना यो? हाँ, है। तू नहीं दे। कोना दूं। ठीक से, मैं अपनी माँ का छोरा हूँ। माँ, तू अपने का हाथ मत लाण दे। और तू चाहती हो, न्यारी हो, बेशक हो जा। ठीक से, तेरे चारों राह खुले हैं, पर तू मेरे तै बात नहीं करेगी। रहण दे, मैं ना रोला करे बेटा। ना माँ, यो इसका छोरा और मैं तेरा छोरा हूँ। मैं प्यारा तन्ने लागे है, अरे इतना ही मेरी माँ ना लागू हूँ। अरे यो तो मेरी ताई और जिकरा ना करे, तो आज भी ना मेरा लागे। देखे, मैंने ना घमंड कर लिया, मेरा जेठा छोरा होगा था, मन्ने तो सोची मेरे मुकाबले का कोई कोना, और मेरी ना तेरे बिना देख कत्ती भी ना बाज। बाज जागी, जेठा तो मैं भी हूँ अपनी माँ का, ठीक है? तू तो घणी सिर पर का खेलगी। और माँ, तू उस दिन बता दे ना। ना करा बेटा, रहण दे। उस दिन तू बता दे ना, आज या नौबत ना आवे। ठीक है? बेटा, मैं ना बताई, अब आई घर उजड़ जागा बेटा। उस दिन बता दे ना, अड़े तो या कहानी ना पहुंचनी थी। हाँ, बताओ, उसने तो बेरा लग गया, हैं? और इब मन्ने तो दिन में तारे दिख जाएंगे, मेरी तो उसमें एक मिनट भी ना बाजे। क्यूकर काम चल लगा ल्या, अपनी सासू धोरै जाकर माफी मांगू, हाथ जोड़ू, आए समझावेगी उसने। माँ। हाँ बेटा। तू मौज कर, काचे काट, और तू बता दे ना, तो नौबत आड़े तो या बना है। माँ, ए माँ, मेरे तो गलती होगी, मन्ने माफ कर दे। मन्ने तो आज बेरा पाट्या, मैं बहुत गलत कर रही थी। लखा बेटी, दूध पूत पर घमंड ना करा कर दे बेटी, यो घमंड तो लिखा रावण का भी टूट्या था बेटी। समझ जाए भी। ठीक से माँ, कोई ना, मेरे तो गलती होगी, ले मैं तेरे की ओपटी भर के ले, और चाय बना के ले आऊं। समझ गई भी, स्वर्ग में बासा हो जाएगा, सख्ते दिन कट जाएंगे मेरे। अरे माँ, ये भी सुधर जाएगी, हाँ, ये भी ठीक सै। हाँ बेटा, और के, हाँ, न्यू सै। गलती तो हो जाया करे। हो जाया करे बेटा, या तो माणसां तै होया करे बेटा गलती। ठीक सै, मैं खेत माणसां तै सुधरया करे और माणसां तै गलती होया करे बेटा। मैं खेत कान्या हो आऊँ। हो आ बेटा, हांड आ। देखे, नादान बुद्धि थी मेरी तो बहू में। देखे, इब समर गी, भी ठीक सै बेबे। अर वो कहा करें ना, तड़के का कुआ सांझ नै पा जा, वो भी भला ए सै बेबे। कति जी सा आ गया मेरा तो। आए निर्मला। हाँ, आए। अपने आप बतला रही सै। ए, आ जाओ। ए, हस्ती भाई अच्छी लगी है। ए, आजा बेबे, आजा सुदेश, तू आड़ै आजा। जैसी तू आड़ै बैठ जा। आए। आजा, हाँ। क्यों मैं रोजना सी आई, के बात है? ए बेबे, बस। आज तो बेबे कुछ पा रहा सै। इसका तो बेबे चुंदड़ा ना डटता, क्यूकर रह भी? ए बेबे, क्या करा बेबे? बाहर आता दे ही होगी। हाँ। अरे बुढ़ापे में जीजी दे, थामणी मुश्किल हो जा सै, चुंदड़ उंदड़ तो बारी डटे सै। म्हारा तेरी तो डबड़ा फेटण आ जा, आज गाड़ी की तो फोन ना टेलीविजन पर जाम ना थोड़ा सुनिया, तू मानती है ना बैरण। और हमने कौन करने आन दे? आए, हम तो डरते आए, दोनों जणी आए, छोरा को उधर मुंह मत लिकड़ गई थी, साग तो ना भरया गया। ना, कोई ना बेबे, कति साग नहीं भरया गया। बहू ने कति सुथरे तरियां माफी मांग ली। माफी क्यूकर मांगी बेबे? माफी मांग ली बेबे, छोरे ने करड़ी कर दी वा। हाँ, ये इसे बालकी तो डरना होती, जो गलती मान ले। बेरा लग गया, तुम्हारा नाम लिया। बेबे कुछ भी सै। हाँ, मेरा तो अगवा न्यू बोली, माँ, मन्ने गलती माफ कर दे, अर तेरी ओखती भर के ल्याऊं। ए बेटी, चोखा। दिन कट जाएंगे सै देसी मेरे तो। अच्छी है बहू सै बेबे तेरी तो। हाँ, ना सुधर गई बेबे। बालक सै, नादान बुद्धि, मत कुछ भी उसका है। अरे जी, ये दिन सै बेबे। ए, हम तो जकरा ना करा, तो छोरा के बेरा हाँ, तो थोड़ी सी माड़ी काना घली थी। हाँ। वो करड़ी कर दी होगी बेबे। बेटा काम में लो तो माड़ी है बतेरी। हाँ। भले इशारा है बतेरा, समझदार ना तो। और हाँ। सरग आ गया फिर घर में। सरग आ गया बेबे, शांति हो रही है कति। ताई, राम राम ताई। हे राम राम बेटी, बूढ़ सुहागण हो, मुठिया बो, गाड़िया ल्याओ, लद्दो बद्दो। ए बेटी, थारा जोड़ा बण्या रहे, और म्हारा दूसरा पोता होवे। हे बेटी, थारा सुहाग भाग बण्या रहे। ए मेरी बेटी, बहुत काम बल, ए बेटी, बड़ा आदमी। ए ताई, मेरे तै गलती होगी, मैं हाथ जोड़ के थारे तै माफी मांगू सूं। ए बेटी, अपना बालक सै, आए बेटी, म्हारा बुरा ना मानिए, बड़ा आदमी तै ना ताई, मन्ने ना बालक बुद्धि में कह दी थारे तै जो भी कुछ, ना तो मन्ने कहनी ना चाहिए। ये बड़ी काम बड़ी। अरे बेटी, बड़ा आदमी ये तीर्थ हो सै, जोत लगानी, तीर्थ करना, सत्संग में जाना, यो ये सब काम सै। इनकी सेवा कर देनी, क्यां का तोड़ा नहीं रहेगा घर में। ना ताई, मैं अपनी माँ की सेवा करया करूंगी। ये मेरी बेटी, हम भी दुआ देंगे बेटी, बड़े आदमी की सेवा करेगी तो। मुठिया बो यार, गाड़ियां ले यार, एक पोता और हो म्हारा। कर ले बेटी काम, पोता भागवान बहू। ये न्यू कहा करे, तू तू मैं मैं तो सबके घर में हो, दो बात हो तो फटक ही। सही बात, स्त्री में भगवान सही। संभल गई बेबे कति, सही होगी मेरी तो बहू। और तू गम खाएगी तो संभल गई, दोनों जा सिंह फसार था, लड़ापा मारे। ये जो पता जैसी घर न्यू तो तेरे श्लोका के या तलाक ले या जा रही सै, फैसले हुए हैं। एक तो दोनों वाला उड़ाता है। ए, तू चुप रही तो अपना इसका सुन जाएगी। ए, मैं तो पता कहूँ थी। ठीक। राम राम। राम बेबे, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने। हमने नाटक न्यू काढ़या है। बेबे, सहेली तो क्यों होती भी ना देखी जा, पड़ोस की आन के कुछ न कुछ समझावा, बहू बेटियां को डर भी नहीं होता। और बेबे, कति पाड़ का खाता अपना उल्टा हट गया। जी, मेरे तै गलती होगी। अरे, दूध पूत पे कदे भी घमंड नहीं करना चाहिए, चाहे छोरा हो चाहे छोरी हो, लेकिन घमंड नहीं करना चाहिए। जिसने मारती दे रखा, वो भी एक छोरा ही होगा। ए बेबे, मैं न्यू कहूँ हूँ, अगर मैं इसके गल पड़ जाए तो म्हारे घर का नाश था। अपनी माँ की सेवा करनी चाहिए। और वे न्यू कहा करें, बालक अपनी खाल की जूती माँ ताईं बनवा दे तो वा भी कम है। ए बेबे, गम खागी तै बस गया बेबे म्हारा, ना तो उजड़्या पड़्या था बेबे। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइए किसा लागे। राम राम। राम राम जी सारा ने। कमेंट करियो जी सारे, लाइक करियो और शेयर करियो और कमेंट में जरूर बताइयो मेरी एक्टिंग किसी लागी। वर्षा देवी की एक्टिंग कैसी है? थोड़े दिन की है बेबे, फिर सासरे चली जाएगी या ऊंचो डेला याद तो करियो ना।